जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर 36 म आगू बाढ़बो अउ आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। कॉलेज मन म प्रवेश के तारीख आखिरकार घोषित हो गईस। उच्च शिक्षा विभाग कति ले जारी मार्गदर्शिका के अनुसार कॉलेज मन म प्रवेश के प्रक्रिया 1 अगस्त ले शुरू होके 30 अगस्त तक चलही। उच्च शिक्षा विभाग कति ले जारी मार्गदर्शिका के अनुसार ये प्रक्रिया ऑनलाइन होही। केवल विशेष परिस्थिति मन म ही ऑफलाइन मोड म आवेदन जमा करे जाही। एकर अलावा छात्र मन ल अलग-अलग कॉलेज मन बर अलग-अलग आवेदन दिए के आवश्यकता नइ हे। केवल एक ही आवेदन म पांच कॉलेज के नाम के उल्लेख करना होही अउ मेरिट के आधार म कॉलेज म प्रवेश मिलही। 30 अगस्त के प्रवेश प्रक्रिया समाप्त होए के बाद 15 सितंबर तक प्राचार्य के विशेष अनुमति के साथ ही प्रवेश मिलही।